अस्सलाम वालेकुम नाज़रीन प्रोग्राम लाइव लाइन साण करे तव्हांजो मेज़बान डॉक्टर वाहिद बशमावर हाज़िर आहे। नाज़रीन तव्हां ख़बर अथव प्रोग्राम में असां तव्हांखे मुख़्तलिफ़ बीमारियुनि जी ॼाण ॾींदा आहियूं। मुख़्तलिफ़ महिमान डॉक्टर असां सां गॾु हूंदा आहिनि जेके तव्हांखे उन बीमारी बाबति मुकमल ॼाण ॾींदा। अॼु जेका असां ॻाल्हि ॿोल कंदासीं उहा HIV एड्स जे बारे में ॻाल्हि ॿोल कंदासीं। एड्स हिकिड़ो अहिड़ो ख़तरनाक वायरस आहे जॾहिं एड्स जो नालो वरितो वञे थो त काफ़ी जेको सो ख़ौफ़ जी ॻाल्हि थी वञे थी त एड्स जेकॾहिं कंहिंखे लॻी वञे त पोइ उहो मरीज़ ठीकु नथो थी सघे। पर ईअं न, जदीद साइंस या हिन जदीद दौर में जेके बि ख़तरनाक वायरस आहिनि उन्हनि जो जदीद तरीक़े इलाज बि मौजूदु आहे। त असां तव्हांखे अॼु ॼाण ॾींदासीं त एड्स आहे छा, उहा पुछंदी कीअं आहे ऐं हिकिड़े माण्हू खां ॿिए माण्हू ताईं उनजो इलाज जा कहिड़ा तरीक़ा आहिनि, उनजूं निशानियूं कहिड़ियूं आहिनि। छो त एड्स जेकॾहिं कंहिंखे लॻी वेंदी आहे त अक्सर उहे मरीज़ उन बीमारी खे लिकाईंदा आहिनि। लिकाईंदा छो आहिनि? उन लिकाइण जे करे असांजे ॿिए पूरे मुआशरे ते कहिड़ो ख़राबु असरु पवे थो। छा एड्स जी बीमारी खे लिकाइणु घुरिजे, उनजो इलाजु न करणु घुरिजे? अहिड़ी का ॻाल्हि कान्हे। लिकाइण जो को अहिड़ो ख़ासि सबबु कोन्हे ऐं उन में हिकिड़ियूं ग़लतफ़हमियूं जेके आहिनि उनखे शायदि असां पंहिंजे ज़हन में रखी, नज़र में रखी हिन बीमारी खे लिकाईंदा आहियूं। जीअं कंहिं ज़माने में TB खे माण्हू लिकाईंदा हुआ त उहा का ऐब आहे, का बीमारी ऐब न आहे, इहा अल्लाह जे तरफ़ां हूंदियूं आहिनि, कंहिंखे बि थी सघे थी ऐं उनजो इलाजु मौजूदु आहे। हाणे TB जो मुकमल इलाजु आहे ऐं उहा हाणे ऐब न आहे। तंहिंजे करे एड्स जेका आहे उहा बि को ऐब न आहे, का अहिड़ी ख़तरनाक न आहे, को गुनाह जो कमु न आहे। एड हिकिड़ी अल्लाह जे तरफ़ां बीमारी आहे, हिकिड़ो वायरस आहे जेकॾहिं कंहिंखे आहे, जेकॾहिं उहो प्रॉपर सही तरीक़े सां पंहिंजे डॉक्टर वटि वञे ऐं उनजो इलाजु कराए उनखे ॿुधाए त बहितर ऐं नॉर्मली ज़िंदगी गुज़ारे सघे थो। असां तव्हांखे HIV एड्स बाबति ॼाण ॾींदासीं। तव्हां बि फ़ोन करे असांजे महिमान डॉक्टर खां ऐं एड्स जे बारे में को बि सुवाल पुछी सघो था या तव्हांखे का बि तकलीफ़ हुजे तॾहिं बि तव्हां को सुवाल पुछी सघो था। पर जॾहिं तव्हां फ़ोन करियो त महिरबानी करे पंहिंजी TV जो आवाज़ु घटि रखो त जीअं आवाज़ु असां ताईं आराम सां पहुची सघे, असां तव्हांखे उनजो जवाबु ॾियूं। असांजो टॉपिक जो मौज़ू आहे एड्स, HIV वायरस या बीमारी। इन सिलसिले में मूंसां गॾु जेको डॉक्टर महिमान आहे उहो डॉक्टर ज़ीशान अली, जेके पाण जिना पोस्ट ग्रेड मेडिकल सेंटर कराची में जेके से फिज़िशियन आहिनि ऐं जेके फिज़िशियन आहिनि ऐं इन बीमारी बाबति ॼाण अथनि ऐं मुख़्तलिफ़ क़िस्म जी जेके बीमारियूं हूंदियूं आहिनि, जेके मेडिकल जो डॉक्टर जंहिंखे डील कंदा आहिनि उन्हनि खे डॉक्टर साहब खां पुछंदासीं त HIV एड्स जेका असां माण्हू इंसान ताईं कीअं पहुचंदी आहे, उहा हिकिड़े इंसान खां ॿिए ताईं कीअं फैलाव कंदी आहे ऐं उनजे इलाज जा कहिड़े तरीक़ा आहिनि। अचो त पंहिंजे महिमान सां ॻाल्हि ॿोल जो सिलसिलो शुरू कयूं। डॉक्टर साहब अस्सलाम वालेकुम। वॾी महिरबानी डॉक्टर ज़ीशान अली, तव्हां हिते असां वटि आयो। ऐं डॉक्टर साहब काफ़ी अरसे खां तव्हां जिना पोस्ट ग्रेड मेडिकल सेंटर तमामु वॾो सेंटर आहे जिते मुख़्तलिफ़ क़िस्म जा मरीज़ मेडिसिन जे वार्ड में तव्हां कमु करियो था। जॾहिं असां वायरल डिज़ीज़ जी ॻाल्हि था करियूं त ईअं सम्झो त 50% दुनिया में वायरल मुख़्तलिफ़ क़िस्म जी जरासीमी बीमारियूं आहिनि ऐं एड्स जॾहिं खां आई त एड्स जो नालो ॿुधी माण्हू काफ़ी ख़ाइफ़ थी वञनि था त इहा अहिड़ी ख़तरनाक बीमारी जंहिंजो को इलाजु न आहे। पर जदीद साइंस ॾाढी सुठी तरक़ी कई आहे ऐं मुख़्तलिफ़ ख़तरनाक वायरस ते उनजो ॾाढो कंट्रोल आहे। जेकॾहिं असां एड्स या HIV वायरस जो ज़िक्र करियूं त एड्स ऐं HIV वायरस में फ़र्क़ु छा आहे? छा इहे के मुख़्तलिफ़ ॿ बीमारियूं? बेसिकली HIV जॾहिं असां चऊं था दैट इज़ असां अंग्रेज़ी में जीअं चऊं था ह्यूमन इम्यूनो डेफिशिएंसी वायरस, इहो वायरस जो नालो आहे। अच्छा, इहो वायरस जो नालो? इहो वायरस जो नालो आहे। हे वायरस थियण सां बीमारी जेकी थिए थी उहा जेकी आहे एड्स कहलाइजे असां चईंदा उनखे एड्स चवंदा आहियूं। मेडिकल टर्म में असां एड्स तॾहिं चऊं था जॾहिं इंसानी क़ुवत मुदाफ़ियत इलाही घटि थी वञे कि हुनखे जेका अहिड़ा जहिड़ा इन्फेक्शन लॻनि था या अहिड़ी बीमारियूं थियनि थियूं जेके नॉर्मल माण्हू खे घणो करे न थींदियूं आहिनि। त ये ऑटो दिस इज़ एक्वायर्ड इम्यून डेफिशिएंसी, जेकी इम्यून सिस्टम बॉडी जो डिफेंस मैकेनिज़म आहे जेको असांजो क़ुवत मुदाफ़ियत आहे इहा घटि थी वेंदी आहे। बेसिकली हे वायरस हूंदो आहे ऐं क़ुवत मुदाफ़ियत वारा जेका असांजा खुलिया हूंदा आहिनि, जेका वाइट सेल हूंदा आहिनि, हुननि खे अफेक्ट कंदो आहे जंहिंजे करे इन्फेक्शन्स ॿिया जेका इन्फेक्शन आहिनि उहा लॻंदा आहिनि। मतिलबु जेको असांजी क़ुवत मुदाफ़ियत जा जेके सेल्स हूंदा आहिनि उनखे वञी कंट्रोल कंदा, उनखे डैमेज कंदो आहे, उनखे घटाईंदो आहे। तंहिंजे करे ॿिया जेके वायरस आहिनि असांजे एनवायरमेंट में उहे उन इंसान ते हमिलो कंदा आहिनि, मुख़्तलिफ़ बीमारी थी सघंदियूं। हेपेटाइटिस जीअं नोन आहे, हेपेटाइटिस जो वायरस जीअं ते वञी असरु कंदो आहे ऐं लिवर जे जेका सेल्स आहिनि हुननि खे ख़राबु कंदो आहे। हे बि हिकिड़ो वायरस आहे। हे ब्लड सेल जेका फाइट कंदा आहिनि इन्फेक्शन्स खे, जेके जरासीम खे हुनखे अफेक्ट कंदो आहे, हुननि खे ख़तमु कंदो आहे, जंहिंजे करे इंसानी जिस्म में जेकी आहे इन्फेक्शन सां विढ़ण जी उनजी क़ुवत मुदाफ़ियत जेकी आहे उहा घटि थींदी आहे। ट्रांसमिशन इन वायरस जी जेको आहे एड्स जो उहो असांजे जिस्म में कीअं पहुचंदो आहे? मुख़्तलिफ़ इन में ग़लतफ़हमियूं आहिनि। छा कहिड़नि तरीक़े सां असांजे जिस्म ते पहुचंदो आहे? कीअं माण्हू उन खां मुतासिर थींदा आहिनि? नॉर्मल मिसकंसेप्शन इहा अथव त इहो रुगो सेक्शुअल इंटरकोर्स सां थिए थो। इहो हिकिड़ो तरीक़ो आहे, पर हिन जे सिवा ॿिया बि तरीक़ा आहिनि जंहिंसां इहो वायरस लॻी सघे थो। इहो वायरस लॻंदो आहे कंहिं बि इंसानी जिस्म जी जेकी रतूबत हूंदी आहे हुन में हे मौजूदु आहे। जीअं असांजो लुआब हूंदो आहे, स्लाइवा जेको आहे हुन में हूंदो, मदर्स मिल्क जेको खीरु ठहे थो हुन में हूंदो,
जेकी जिंसी जेकी रतूबत हूंदी आहिनि हुन में हूंदो आहे। सही आहे। त जेकी रतूबतूं आहिनि इंसानी जिस्म जी हुन में हूंदो आहे, कंहिं में वधीक हूंदो आहे, कंहिं में घटि हूंदो आहे। सही आहे। ऐं सभिनी खां वधीक जेको हे हूंदो आहे उहो ब्लड में हूंदो आहे। अच्छा, रत में हूंदो आहे। रत में जेको आहे सभिनी खां वधीक हूंदो आहे। हिन करे जेको सभिनी खां वधीक ट्रांसमिशन आहे एक्चुअली हिन जी उहा त मदर टू चाइल्ड आहे, माना रत जे ज़रिया। रत जे ज़रिए आहे। जेके मां जेकॾहिं HIV एड्स जी पर पेशेंट आहे त ॿार खे लॻण जा चांसिस वधीक आहिनि। हुन खां पोइ वरी इहे सेक्सुअल एक्टिविटी ऐं जेका नोज़ पियर्सिंग जेका असांजा नक जेका छिदाइनि था या कन छिदाइनि थियूं मायूं हुनजे जेका रत लॻे थो ऐं उहो हिकिड़े माण्हू खे जेकॾहिं आहे उहो ॿुधाए नथो, ॿिए खे उहो ई साॻियो या अस्पतालनि में वञनि था हुते इंस्ट्रूमेंट यूज़ थियनि था, डेंटिस्ट वटि वञनि था हुते इंस्ट्रूमेंट यूज़ थियनि था जेका ह्यूमन सिक्रीशंस जेकी हूंदियूं आहिनि हुन सां डायरेक्ट कॉन्टेक्ट में या हिकिड़े माण्हू जो रत ॿिए माण्हू खे लॻे उन में बि अची सघे थो। रत जेकॾहिं प्रॉपर स्किन आहे, अॼुकल्ह जेकी सुठी ब्लड बैंक्स आहिनि, जेकी रजिस्टर्ड सुठी ब्लड बैंक्स आहिनि, उहे HIV जे वायरस जी जेकी आहे स्क्रीनिंग कंदियूं आहिनि त रत में आहे या न आहे। रत में आहे या न आहे। जंहिं माण्हू जे रत में HIV या एड्स जो वायरस मिलंदो आहे उनखे जेको आहे डिस्कार्ड करे छॾींदा आहिनि, ज़ाया करे छॾींदा आहिनि। हिन करे जॾहिं कॾहिं बि कंहिं बि इमरजेंसी में तव्हांखे रत जी ज़रूरत पए, मुस्तनद ब्लड बैंक जेकी एड्स जी स्क्रीनिंग कंदी हुजे हुन खां वञी वठोसि। जेका ब्लड बैंक ख़ासि तौर ते जॾहिं बि ऑपरेशन, हाणे हिकिड़ी माई आहे ऑपरेशन में रत जी ज़रूरत पवंदी आहे, इमरजेंसी में पवंदी आहे, लेबर जे लाइ वई आहे, कुझु न आहे हुनखे रत अहिड़ी जाइ खां लॻी वियो आहे त हुन में HIV हुयो। छो त तव्हां डोनर न ॾिनो, तव्हां पैसनि ते वरितो, हुन ब्लड बैंक में जेको आहे प्रॉपर डोनर जो सिस्टम कोन्हे, स्क्रीनिंग जो सिस्टम कोन्हे, पैसे ते विकिणनि था पिया ब्लड, अहिड़ो ब्लड लॻी वञे हुनखे। अच्छा, थोरो इन पासे जेके जेॾी महिल प्रेगनेंसी या डिलीवरी थींदी आहे उन महिल बि जेकॾहिं उहे VMS जा जेके औज़ार साफ़ न हुजनि तॾहिं बि HIV एड्स कंहिं बि क़िस्म जी मेडिकल इंस्ट्रूमेंटेशन जेकी थींदी उन में कॉमनेस्ट जेको असांजे कम्युनिटी में आहे उहो लेबर वारो आहे। ॿार जी ॼमण वारे दायूं कंदियूं, साफ़ सुथराई न हूंदी आहे उते। दायूं त घणो करे इंस्ट्रूमेंट यूज़ नथियूं कनि, पर हॉस्पिटल्स बि जेका आहे या जेका मिडवाइफरी सिस्टम आहे या जेको नर्सिस जो सिस्टम आहे, LHV आहिनि, LAW आहिनि, जेकॾहिं हू इंस्ट्रूमेंट यूज़ कनि थियूं उनखे सफ़ाई नथा कनि उन इंस्ट्रूमेंट खे, त हुन में आहे उहो तव्हां दंद जे लाइ वञो था, तव्हां लेबर जे लाइ वञो था, सीज़ेरियन जे लाइ वञो था, या तव्हां पितो कढाइण वञो था, हल्को धक लॻो आहे तव्हां वञी टांका हणाया आहिनि, वञी हुनजी निडल जेकॾहिं रीयूज़ पिया कनि हुते हॉस्पिटल में, या हुते सिरिंजिस रीयूज़ थी थियनि, या इवन अॼुकल्ह त अगेन असांजो जेको कोई चेक एंड बैलेंस कोन्हे। हॉस्पिटल जो वेस्ट जेको आहे उन में बि थी सघे, हुन रीपैक करे हुनखे नओं करे सघंदा कनि, हुन में थी सघे थो। हे जेको सॼो सिलसिलो आहे त जो डायरेक्ट एक्सपोजर जेको आहे रिस्क एतिरो वधीक आहे त असां चई नथा सघूं त HIV जो पेशेंट हिकिड़ो असां वटि जेको मां ॾिठो सॼे पाकिस्तान में या सिंध में त जेके असांजी क्लिनिक्स ॿार आहिनि, जेके क्यूक्स वेठा आहिनि, डिस्पेंसर वेठा आहिनि, या मुख़्तलिफ़ क़िस्मनि जा, उहे हिकिड़ी सुई सां 10 मरीज़नि खे उहा इंजेक्शन लॻाइनि था। छा इहो बि हिकिड़ो रीज़न आहे एड्स जे फैलजण जो? इलाही इंपॉर्टेंट रीज़न आहे। इवन हेपेटाइटिस जो वधीक आहे, एड्स में हेपेटाइटिस जो बि रीज़न साॻियो ई आहे न। अच्छा, साॻियो सुई वारो हेपेटाइटिस B ऐं जेको एड्स जो ट्रांसमिशन आहे मोर लेस हिकिड़ो हिकु जहिड़ो ई आहे न, हिकु जहिड़ो ई आहे। सही आहे। ऐं हेपेटाइटिस B में बि इहो ई आहे त जेकॾहिं निडल शेयरिंग हूंदी, जेकॾहिं नोज़ पियर्सिंग हूंदी, जेका छिदाइण या नक छिदाइण जेका मसइलो आहे, या फॉर दैट मैटर हॉस्पिटल्स जेका इनअप्रोप्रिएट जेको आहे स्टरलाइज़ेशन सां ऑपरेट था कनि, उहो बि जेको आहे हुतां बि ट्रांसमिट, छो त ब्लड या ब्लड प्रोडक्ट्स या बॉडी सिक्रीशंस हुननि सां एक्सपोजर हूंदो इंस्ट्रूमेंट जो, ऐं हुन खां पोइ क्लीन जेकॾहिं न थींदो सही तरह त हुन सां जेको आहे वायरस लॻी सघे। अच्छा, जेकॾहिं को एड्स जो मरीज़ कंहिं अस्पताल में दाख़िल आहे ऐं उहो ॿुधाए बि नथो त मूंखे एड्स जो वायरस, कंहिं ॿी बीमारी जे ज़रिए अची सघे थो, एड्स जे मरीज़ खे ॿिया वायरस फ़ौरन लॻी सघनि था, कंहिं तव्हां जिना या सिविल या कंहिं वॾी अस्पताल में जेको एडमिट आहे, जेसीं तव्हां हुनजी का टेस्ट करियो, जेसीं तव्हां ख़बर पए त उन जेको तव्हांजो पैरामेडिकल स्टाफ आहे, डॉक्टर जेके हुन सां गॾु आहिनि, जेके हुनखे इंजेक्शन्स लॻाईंदा, इलाजु कंदा, छा उहे बि हुन खां मुतासिर थी सघंदा आहिनि कंहिं सबब जे? इहो इलाही असांजे लाइ जेको असां पब्लिक सेक्टर हॉस्पिटल में आहियूं, असां वटि जेकी स्टरलाइज़ेशन फैसिलिटीज़ एतिरी सुठियूं न हूंदियूं आहिनि, डॉक्टर जेका कमु कनि था, नर्सिस जेकी कमु उहे मुतासिर थी सघंदा, डेफिनेटली मुतासिर थी सघंदा। छो जेकॾहिं पेशेंट ब्लीड कंदो आयो आहे, हर वक़्तु असां वटि जेका असां पेशेंट खे जेकॾहिं चऊं असांखे ग्लव्स आणे ॾियो, ग्लव्स घणा करे हिकिड़ो माण्हू ॾींहं में 10 दफ़ा एग्ज़ामिन थो थिए त उहो नथो एतिरो केयर करे सघे, इन करे मतिलबु इन ज़रिए बि फैलिजी सघिजे थी। इहो इलाही इंपॉर्टेंट फैलजण जा इलाही कारण आहिनि, अञा ॿिया बि आहिनि, उन्हनि ते डिस्कस कंदासीं। ऐं डॉक्टर साहब तव्हां सां ॻाल्हाइण जो सिलसिलो जारी, वक़्तु थियो नंढे वक़्त जो, नाज़रीन वठूं था हिकिड़ो नंढो वक़्तु।
वेलकम बैक नाज़रीन। अचो पंहिंजो ॻाल्हियुनि जो सिलसिलो ॿीहर डॉक्टर ज़ीशान अली सां शुरू करियूं। अॼु असां एड्स ते ॻाल्हाए रहिया आहियूं। तव्हां फ़ोन करे डॉक्टर साहब खां को बि सवाल पुछी सघो। कंहिं क़िस्म जी तकलीफ़ हुजे त तव्हां डॉक्टर साहब खां को बि सवाल पुछी सघो था, पर जॾहिं तव्हां फ़ोन करियो त पंहिंजी टीवी जो आवाज़ु घटि रखिजो ऐं असांजो नंबर स्क्रीन ते आहे, तव्हां फ़ोन करे डॉक्टर साहब खां सवाल कयो। अॼु असां एड्स ते ॻाल्हायूं। डॉक्टर साहब, वक़्फ़े सां पहिरीं तव्हां ॻाल्हायो पियो त जेके असांजा डॉक्टर्स आहिनि या पैरामेडिकल स्टाफ आहे या स्टाफ्स आहिनि, नर्स आहिनि, डिस्पेंसर आहिनि, उहे जेके उते एड्स जे मरीज़ खे अटेंड कंदा त उहे बि मुतासिर थी सघंदा, त उहे कहिड़ा एहतियात कनि? हिकिड़ो त डॉक्टर्स ऐं नर्सिस जे लाइ हिकिड़ी एडवाइस इहा आहे त अॼुकल्ह जेकी इहा बीमारी जेकी अनकॉमन न आहे ऐं रुगो इहा बीमारी कोन्हे। डॉक्टर्स ऐं नर्सिस खे यूनिवर्सल प्रिकॉशन्स जेकी इन्फेक्शन जी आहे ॿियनि बीमारियुनि जे बारे में करे सघनि, उहो सभिनी जे लाइ एड्स HIV कंहिंखे आहे न आहे, पर डॉक्टर्स ऐं नर्सिस खे यूनिवर्सल प्रिकॉशन्स फॉलो करणु घुरिजे इन्फेक्शन कंट्रोल जे लाइ। हुन में हिकिड़ो स्टैंडर्ड प्रोटोकॉल आहे, नर्सिस खे डॉक्टर्स खे ख़बर हूंदी आहे। रुगो HIV ऐं एड्स जे पेशेंट जे लाइ न हुजे इहो एवरी पेशेंट जे लाइ हुजे। अगेन जॾहिं असां चऊं था त हे बीमारी का छूत न आहे, का न आहे, हिनखे स्टिग्मेटाइज़ न आहे करिणो, त जेकॾहिं आप हिकिड़े पेशेंट जे लाइ तव्हां प्रोटोकॉल डिफरेंट रखंदव, ॿियनि जे लाइ ॿियो रखंदव, त उहो पेशेंट तव्हां इलाज जे लाइ कीअं ईंदो। डॉक्टर्स जी सेफ्टी, नर्सिस जी सेफ्टी, पैरामेडिकल स्टाफ जी सेफ्टी आहे त यूनिवर्सल प्रिकॉशन्स फॉलो कनि। ख़बर आहे या कोन्हे, पर जॾहिं हे पेशेंट ॿुधाइनि नथा ऐं अची था वञनि ऐं कंहिं ॿी बीमारी सां या उनजे करे ऐं इहा लिकाइनि था। असां वटि जिना अस्पताल में लास्ट 6 मंथ 3-4 केसिस अहिड़ा थिया आहिनि जंहिंजी फैमिली खे पेशेंट खे ख़बर बि आहे त उन्हनि खे एड्स आहे, अची डिस्क्लोज़ नथा कनि। असां टेस्ट करायूं था, असां सस्पेक्ट था कयूं, पोइ रस्ते में सैंपल चेंज था कनि, नेगेटिव था अचे। न डॉक्टर साहब, हिकिड़ी ॻाल्हि आहे त जेकॾहिं कंहिंखे आहे सम्झी एड्स आहे, उहो लिकाए थो, उहो ॿुधाए नथो, त उनजा असांजे मुआशरे ते कहिड़ा इम्पैक्ट पवंदा, कहिड़ा असर पवंदा? हिकिड़ो त पेशेंट ते डायरेक्ट इफेक्ट आहे। जेसीं ताईं तव्हां बीमारी खे मञो नथा, उनखे डिनाए था कयो, त तव्हांजो पंहिंजो इलाज नथो थी सघे। ठीकु आहे, सही आहे। जॾहिं ॿुधाईंदो ई कोन्हे, डॉक्टर वटि वेंदो कोन्हे, त इलाज कीअं थींदो? इलाज थी सघे थो, हिन बीमारी जो इलाज आहे, पेशेंट नॉर्मल ज़िंदगी पंहिंजी कढी सघे थो। जीअं ॿियनि बीमारी में आहे त हिकिड़े स्टेज ताईं माण्हू नॉर्मल लाइफ पंहिंजी कढी सघे थो ऐं नॉर्मल रही सघे थो, पर जेकॾहिं डॉक्टर वटि वञे कोन थो, ॿुधाए कोन थो, त कीअं थींदो इहो कमु? सही। पर हिन बीमारी मां हिकिड़ो डायबिटीज़ जो बि पेशेंट आहे जेको पंहिंजो इलाज नथो करे, परहेज़ नथो करे, किरी नथो रखे। पर डायबिटीज़ वारे खे जेकी परेशानी हूंदी, जेकी बीमारी हूंदी, जेकी तकलीफ़ हुनखे पाण हूंदी, इहा अहिड़ी बीमारी आहे हिकिड़े सां ॿिए खे लॻंदी। मतिलबु जेकॾहिं लिकाए थो त रुगो पाण त मुतासिर थींदो, पर सॼे आड़े पाड़े पंहिंजे घर खे, पंहिंजे मुआशरे खे मुतासिर करे सघे थो। असांजे मुआशरे जो सिस्टम आहे, असां यूनिवर्सल प्रिकॉशन हॉस्पिटल्स में मेजॉरिटी हॉस्पिटल में फॉलो नथा कयूं। सही ॻाल्हि। जेके डॉक्टर अचे थो, हिकिड़ो पेशेंट खे जेकॾहिं हुनखे ब्लीडिंग आहे, ब्लड सां एक्सपोज थिए थो, या नर्स अचे थी हुनखे कैनुला थी करे, या को स्वीपर अचे थो हुनजो यूरिन साफ़ थो करे, या इंजेक्शन था लॻाइनि, मतिलबु रत था कढनि, लेबोरेटरी वारो आहे। हाणे हे सभु माण्हू जेका आहिनि हुनजे लिकाइण जे करे आइडियली स्पीकिंग यूनिवर्सल प्रिकॉशन हे सभु हुजनि, पर असां वटि इकोनॉमिक रीज़न्स जे करे ऐं एजुकेशन घटि हुजण में घुरे, हेल्थ केयर प्रोफेशनल्स में बि जेको यूनिवर्सल प्रिकॉशन माण्हू फॉलो कंदा। हाणे सभु माण्हू एक्सपोज थी विया आहिनि, छो जेकॾहिं हुन पेशेंट खे ख़बर आहे त लिकाइण ॾोह आहे, लिकाइण गुनाह आहे, बीमारी थियणु गुनाह कोन्हे, बीमारी जो इलाजु न कराइणु या बीमारी लिकाइणु, ख़ासि तौर ते अहिड़ी बीमारी जेके ॿिए खे नुक़सानु ॾेई सघे थी, हुनखे पाण खे त आहे ई आहे, हिन बीमारी में तव्हां ॿिए खे बि नुक़सानु ॾेई सघो था जेकॾहिं हुनखे ख़बर न आहे त। पंहिंजे घर वारनि खे, जेका क्लोज़ कॉन्टेक्ट्स, जेका हाउस होल्ड, उन्हनि खे मुतासिर करे सघो था। ख़ासि तौर ते जेकी वाइफ हूंदी आहे या हस्बैंड हूंदो आहे, जेका छो त हे बहरहाल सेक्सुअल कॉन्टेक्ट सां लॻे थी बीमारी, त हुन में जेके तव्हां लिकायो था हिक ॿिए सां, त उन में ॿिए खे बीमारी तव्हां पहुचाए सघो था। ठीकु आहे, त इहो ॿुधाइण ऐं एक्सप्लेन करणु ज़रूरी आहे। मतिलबु लिकाइण न घुरिजे, को ऐब कोन्हे, को गुनाह कोन्हे, जेकर चवंदा न जिंसी तालुकात खां बग़ैर ॿियनि ज़रियनि सां बि एड्स लॻी सघे थी। ॿिया तरीक़ा बि आहिनि, हा, रुगो जिंसी तालुकात या रुगो जेको आहे IV ड्रग एब्यूज़, जेका नशे। अच्छा, मां थोरो इन ते ईंदुसि त जेके नशो कनि था माण्हू, जेके इंजेक्शन ड्रग्स आहिनि या जेके हिजड़ाज़ आहिनि, इतां इन्हनि वटां बि इहा फैलिजंदी आहे? हिननि जो त लाइफ स्टाइल एट मोस्ट रिस्क आहे न। अच्छा, इहे फैलाइण में हिननि जो बि हथु आहे? फैलाइण में त हिननि जो वधीक आहे ई आहे न, एक्चुअल रिजर्वायर त हिते ई आहे न। अनफॉर्चुनेटली इहे असांजी सोसाइटी जा उहे तबका आहिनि जंहिं ते केरु माण्हू नथा करे, हर को मटी विझी करे हिनखे साइड में थो करे। पर हाणे हिननि खे त तव्हां जेकॾहिं उहो बि सही कोन्हे, पर हिननि खे जेकॾहिं सोसाइटी में तव्हां मेन स्ट्रीम में नथा आणियो, हिननि खे नथा ॾियो, पर हिन बीमारी जा रिजर्वायर त इहे ई आहे न। जेकॾहिं हिननि खे तव्हां ट्रीट न कंदा, जेकॾहिं हिननि खे तव्हां तवजो न ॾींदा, त हे ॿियनि खे त बीमारी ॾींदा ई ॾींदा न। हा, उहो जेकॾहिं उहो हिकिड़ो माण्हू नशो करे थो, ॿार नशो करे पंहिंजे घर में अचे थो, त उहा बीमारी त खणी आयो न। बीमारी त खणी आयो, बिल्कुलु सही आहे। हाणे हुनजी कल्ह तव्हां शादी था कयो,
कंहिं सुठी छोकिरी सां था कयो पर जेकॾहिं हिन त ॿुधायो बि कोन हूंदो छो त हे बीमारी ते स्टिग्मेटा अहिड़ो आहे हा, जो माण्हू लिकाइनि था हिनखे, सही ॻाल्हि आहे। माण्हू लिकाइनि था हुनजी तव्हां शादी कई आहे छोकिरी सही आहे हाणे हुन छोकिरी खे ॾिनो हुन मुंहिंजे पंहिंजे ॿारनि खे ॿार थिया हुननि खे थी वियो त हे छोकिरी एडमिट थी आहे हॉस्पिटल में हुन कंहिं डॉक्टर खे लॻो कंहिं नर्स खे लॻो या कंहिं स्वीपर खे लॻो त हे हिकिड़ी चेन अहिड़ी आहे शुरू थी थिए जेकॾहिं तव्हां लिकायो था त देयर इज़ नो एंड टू इट यू कैन इन्फेक्ट सो मेनी पीपल त माना इन बीमारी खे रोके न सघंदासीं असां। रोके तव्हां कीअं असां जेके इहे जेके माण्हू नशो कनि था रोडनि ते वेठा हूंदा आहिनि 4-4-5 ॼणा पोइ हिकिड़ी सुई सभई पाण में लॻाईंदा आहिनि इनखे असां रोके सघूं था डॉक्टर साहिब को अहिड़ो तरीक़ो आहे इन्हनि माण्हुनि खे असां बहितर करे सघूं था बचाए सघूं था? दुनिया में अहिड़ा जेको प्रोग्राम्स मौजूदु आहिनि असां वटि जेको हे त उहा कम्युनिटी आहे जेकी असां चई सघूं था निग्लेक्टेड पार्ट आहे जेका माण्हू न करणु घुरिजे नेग्लेक्ट कंदा त बीमारी त रहंदी न मौजूदु। अनफॉर्चुनेट असांजे हेल्थ सिस्टम आहे असांजो सोसाइटी सिस्टम इहा आहे जेका माण्हू तव्हांजे लाइ मोस्ट जेको बेनिफिशियल आहिनि सोसाइटी जे लाइ तव्हांजे लाइ हुनजे लाइ बि को हेल्थ केयर सिस्टम कोन्हे हुनजे लाइ बि को रिहेबिलिटेशन सिस्टम कोन्हे उहो मुल्क छॾे था वञनि त हिननि खे सोचींदो केरु सोचण वारो खपे न ॾिसो न जेकॾहिं असां डॉक्टर साहिब जेकॾहिं इन ते असां नथा सोचूं त इहे जेके रिज़र्वायर आहिनि या इहे माण्हू जेके रोड ते वेठा आहिनि हिक ॿिए खे सुविधा आहिनि इहे बीमारी असांजे सॼे माशरे में फैलाए छॾींदा हे फैलाइनि था पिया न पर हिन जे लाइ सोचण जे लाइ गवर्नमेंट जी लेवल ते NGO जी लेवल ते पब्लिक जी लेवल ते अवेयरनेस बि हुजे ऐं विल बि हुजे ऐं हुनजे लाइ माण्हू उनखे एक्सेप्ट करण जे लाइ तयारु हुजनि घर में जेके हे कंहिं न कंहिं घर में कंहिं ॿार जा हूंदा न घर वारनि हिनखे ॿाहिरि कढी रोड ते छॾियो अथव न नशो त हुननि कयो शुरू पर एक्चुअली त नशो छॾे हुननि खे छो कोन थो छो त उहो घर वारनि हुनखे अल्टीमेटली छॾे ॾिनो न तवजो न ॾिनी हाणे घर वारनि हुनखे घर वारा ई हुनजा हुन नथा कनि हेरो सड़कनि ते वेठा आहिनि उते ई वेठा आहिनि त हे ऑल ऑफ अस असांखे एज़ अ सोसाइटी इहो सोचणो आहे त जेकॾहिं अञा असां हिनखे निग्लेक्ट कंदासीं त हे बीमारी त असांखे वरी वापसि कंदा ई कंदा सही तंहिं करे इन्हनि ते बि असांखे फोकस थियणु घुरिजे इन्हनि ते बि कमु करणु घुरिजे ऐं इन्हनि माण्हुनि खे ई माशरे जो बहितर माण्हू बनाइणु घुरिजे। अच्छा डॉक्टर साहिब कीअं हाणे हिकिड़ो जेकॾहिं एड्स जो मरीज़ आहे त कीअं डायग्नोज़ थींदो तव्हां डायग्नोज़ कीअं कंदा आहियो? एड्स जीअं त इन्फेक्शन आहे बाक़ी बॉडी इन्फेक्शन जेका बि थियनि था हुनजा कुझु टेस्ट तव्हां कयो जॾहिं तव्हां डॉक्टर वटि वञो था हुनखे सस्पेक्ट था कनि डॉक्टर जेके हिनखे एड्स या HIV जो वायरस थी सघे थो। हाणे वायरल इन्फेक्शन कहिड़ो बि हुजे उहो मलेरिया उहो जेको डेंगी जो हुजे या ॿियो बि को बि हेपेटाइटिस जो हुजे उनजो बेसिक कंस्टिट्यूशनल सिम्टम जेको असां चऊं था बुखार वग़ैरह थी वियो हुदूद वधी आहे वात में छाला थी आहे जिस्म में सूर थी वियो अहिड़ा आम त कंहिं बि वायरल इन्फेक्शन में थी सघनि था सही आहे पर जेकॾहिं अनएक्सप्लेन्ड वेट लॉस आहे वज़न इलाही थो किरे फीवर जेको आहे यको हले थो पियो घटि नथो थिए इलाज करण जे बावजूदि नथो थिए इलाज थियण खां ऐं टाइम 10-15 ॾींहं निकिरी विया आहिनि कोन थो थिए वेट लॉस आहे गुदूद इलाही वधी विया आहिनि छाला वात वारा सही न पिया थियनि डेफिनेटली डॉक्टर सां मशवरो करे सघो था हुन में टेस्ट ब्लड टेस्ट हूंदो आहे सादो टेस्ट आहे उहो इलाही महांगो बि न हूंदो आहे ब्लड टेस्ट में शक वारो टेस्ट जीअं हेपेटाइटिस जो असां शक वारो टेस्ट पहिरीं कराईंदा आहियूं स्क्रीनिंग टेस्ट जेको हूंदो आहे एंटीबॉडी टेस्ट हूंदो आहे उहो टेस्ट कराए वठो हुन में इलाही माण्हू खे ख़बर पइजी वेंदी आहे या कोन्हे। अच्छा डॉक्टर साहिब जेकॾहिं एड्स जो वायरस जॾहिं कंहिं बि इंसान जे जिस्म में दाख़िल थींदो आहे त उहो बीमारी जी शिकिल घणे अरसे खां पोइ इख़्तियार कंदो आहे? जीअं असां शुरू कई ॻाल्हि HIV छा आहे एड्स छा आहे HIV हिकु वायरस आहे जीअं बॉडी में वञे थो शुरू में त हे सिम्टम थियनि था जेको असां सीरो कन्वर्जन सिंड्रोम चऊं था हुनखे हिन में त नॉन स्पेसिफिक कंहिं बि आम वायरल इन्फेक्शन जिस्म में सूर जीअं असां डिस्कस कयो अहिड़ा सिम्टम थियनि था। हुन खां पोइ पेशेंट टू पेशेंट वेरी करे थो वायरस केतिरो एक्टिव आयो आहे छो त वायरस 5 साल बि लॻंदा आहिनि 4 साल बि लॻंदा आहिनि 2 साल बि लॻंदा आहिनि तेसिताईं बीमारी ज़ाहिर न थी वायरस जी इनोकुलेशन डोज घणी हुई जेतिरो वधीक वायरस एट द टाइम ऑफ डायग्नोसिस ट्रांसमिट थींदो ओतिरो जल्दी इहो इफेक्ट कंदो जिस्म में जेकॾहिं को मुदाफ़ियत हुअं बि घटि हूंदी त हुननि खे वधीक प्रॉब्लम कंदो 2-3 ॿिया बि जेकॾहिं हेपेटाइटिस B जा बि इन्फेक्शन C बि आहे हुनखे TB बि थी वई आहे हुननि खे जेको आहे जल्दी ख़राबु कंदो मुतासिर कंदो पर जनरली 8 खां 10 साल लॻंदा आहिनि हिन आस्ते आस्ते जिस्म जी क़ुव्वत मुदाफ़ियत ख़तमु कंदो आहे। अच्छा पोइ वञी बीमारी जी शिकिल पोइ जी जॾहिं क़ुव्वत मुदाफ़ियत ख़तमु थींदी आहे बीमारी जी शिकिल इख़्तियार नथो करे ऐं वायरस मौजूदु आहे आस्ते वधे पियो उन दौरान उहो बि जेको मरीज़ आहे जंहिंजे जिस्म में मतिलबु वायरस आहे पर अञा बीमारी जी शिकिल इख़्तियार न कई आहे HIV आहे अञा एड्स जी शिकिल इख़्तियार न छा उहो ॿियनि खे ट्रांसमिट करे सघे थो उन दौरान ट्रांसमिट थी सघे थी उहो ई त टाइम सभिनी खां ख़तरनाक माण्हू आहे तव्हां सां गॾु वेठो आहे तव्हां सां मिले थो तव्हां सां उनखे का बीमारी नज़र हुनजे जिस्म में वायरस मौजूदु आहे इहो ई त रिज़र्वायर वधीक आहे जंहिंखे इन्फेक्शन शुरू थी आहे एड्स थी वई आहे
हो तो कंहिं बीमारी सां हिकिड़ो दफ़ा वधि में वधि 6 महीना 3 महीना लॻंदा, को न को डॉक्टर हुनखे आइडेंटिफाई करे वठंदो त बाबा हिनखे HIV थी, छो त अॼुकल्ह बहरहाल जेकॾहिं सुठे सेंटर्स में वञनि था, डॉक्टर वठनि था, उहो सस्पेक्ट कनि था, HIV जो टेस्ट कराए था वठनि त, पर जंहिं माण्हू खे का बीमारी कोन्हे, को सिम्टम कोन्हे, हुनजे जिस्म में वायरस मौजूद आहे, उहो ख़तरनाक माण्हू आहे न, उहो ख़तरनाक एनर्जी बि आहे, उहो ॿियनि खे ट्रांसमिट बि करे सघे। कीअं डॉक्टर साहब हाणे इन पासे अचूं, मां इहो ज़रूरु पुछांसि त पोइ जेकॾहिं वायरस आहे उहो रोके नथो सघिजे, उहो मरीज़ बिल्कुलु ठीकु थो घुमे ऐं इहो फैलाए सघे थो, अच्छा कीअं हिकिड़ो त डायग्नोस जेको आहे उहो त तव्हां उन कंदो, त जेको CD4 काउंट आहे इहो छा आहे, उहो छो घटि थींदो आहे? CD4 काउंट जनरली असां कोन कंदा आहियूं एज ए फिजिशियन, until unless we know it कि पेशेंट इज डायग्नोज HIV पॉजिटिव पेशेंट, उन खां पोइ ॾिसंदा आहियूं, हा उन खां पोइ उनखे मॉनिटर कंदा आहियूं, छो त हे जेके इन्फेक्शन लॻनि था डिफरेंट हुन खां, उनखे बचाइण जे लाइ जेकी दवाऊं असां ॾियूं था उहो CD4 काउंट ते डिपेंडेंट हूंदी आहिनि, हुनजी प्रोफिलेक्सिस जेको असां चऊं था वो CD4 काउंट ते डिपेंडेंट हूंदी आहे। अच्छा जॾहिं डायग्नोस थी वञे त पोइ तव्हां जेको उनखे काउंट ॾिसी मॉनिटर कंदा आहियो, पोइ उनजो इलाज उनजो वायरल लोड हूंदा ऐं उनजो CD4 काउंट हूंदा, हे ॿ शयूं असां हिकिड़ो कॉलर आहे उनखे शामिल कयो। हेलो अस्सलाम वालेकुम। वालेकुम अस्सलाम मंजूर अली, प्यारो आबाद के खिलाफ सादारो खान मुजाहिदाबाद की तरफ दिखा पर डॉक्टर वाहिद बचमान साहब को जान वरी महिरबानी प्यारो आबाद जी, तव्हां असांखे फोन कई, वरी महिरबानी डॉक्टर ज़ीशान अली असां सां गॾाए जा छा पुरामन तव्हां ॾिसो पिया असांजो एड्स HIV ते अॼु असां ॻाल्हाए रहिया आहियूं, तव्हांजो को सवाल हुजे त डॉक्टर साहब खां पुछी सघो था। एड्स जेका हूंदी आहे न, एड्स जो वायरस HIV जो, ठीकु आहे, तव्हां को बि सवाल पुछी सघो था कंहिं बीमारी जे हवाले सां। शायदि कॉल कटिजी वई, असांजो कॉलर जेको सो कॉल करे पियो। अच्छा डॉक्टर साहब त मतिलबु CD4 काउंट तॾहिं असां जेको सो काउंट कंदा आहियो तव्हांजा, या टेस्ट तॾहिं कराईंदा आहियो जॾहिं बीमारी ज़ाहिर थी अचे, डायग्नोस थी वञे। डायग्नोस पेशेंट में, अनडायग्नोस पेशेंट में CD4 काउंट असां कोन कराईंदा आहियूं। कराए सघिजे थो, पर को फ़र्क़ु पए थो जंहिंखे CD4 काउंट इटसेल्फ हुनजी का डायग्नोस्टिक वैल्यू त कोन्हे न। अच्छा उहा त इफेक्ट आहे। अच्छा वो इफेक्ट आहे हुनजो, वायरस जो इफेक्ट आहे, वो उनजी बीमारी जी डायग्नोसिस में तो को रोल कोन्हे। जंहिंखे HIV जो इन्फेक्शन आहे, डायग्नोस पेशेंट आहे, हुन में CD4 काउंट असां मॉनिटर कंदा आहियूं, छो त बीमारी जी शिद्दत जेकी आहे, या बीमारी में उन बीमारी में हुन टाइम ते कहिड़ा इन्फेक्शन थी सघनि था, हुनजी कहिड़ी बि जेकी आहे इलाज खपे हुनखे, उहो जेको आहे CD4 काउंट जी बेसिस ते असां फॉलो कंदा आहियूं। हिकिड़ो कॉलर असांखे। हेलो अस्सलाम वालेकुम। वालेकुम सलाम जी केरु था ॻाल्हायो, किथां? आवाज़ तव्हांजो सही मूं वटि न पियो अचे, तव्हां छा पिया पुछो, थोरो आवाज़ फोन खे सेट करियो, छा पुछणु पिया चाहियो? आवाज़ बिल्कुलु सही न पियो अचे, तव्हांजो आवाज़ सही न पियो अचे, ऐं पोइ तव्हां ॿीहर फोन करियो असांखे, छो मां सम्झी न पियो सघां त तव्हां छा पुछणु पिया चाहियो। जेकॾहिं मां सम्झंदुसि न त पोइ तव्हांखे प्रॉपर मां जवाबु ॾेई न सघंदुसि, तंहिंजे करे तव्हां जिते बि कॉल करियो त उनजी फ़ोन सां या जिते मोबाइल तां कयो त आवाज़ु असां ताईं बहितरु ईंदो त असां सम्झी सघंदासीं। अच्छा डॉक्टर साहब हिकिड़ी ॻाल्हि हिन में आहे त लिकाइणु छो असां लिकाईंदा आहियूं, मरीज़ एड्स खे लिकाईंदो छो आहे, कहिड़ी हिन में ख़राबी आहे? मर्ज़ आहे, ठीकु आहे, मरीज़ आहे, उहो थी सघे वरी उहो बहितर बि थी सघे। हिकिड़ो त माण्हू सम्झनि था इहो सेक्सुअल एक्टिविटी ऐं माना जिन्सी तालुकात थिए थो, इन करे मतिलबु को माण्हू असांखे ख़राबु सम्झे, हिकु त इहो आहे जेको न आहे, ईअं कोन्हे, ईअं कोन्हे, छो त हिन जा ॿिया इलाही ज़रिया आहिनि, जीअं मां तव्हांखे इलाही सबब आहिनि, स्टार्ट थी सघे थो उतां सही हुजे, पर ॿिया इलाही माण्हू जेका हूंदा आहिनि जेको हिन एक्टिविटी में इन्वॉल्व न आहिनि, हुन सां गॾु उनखे बि एड्स थी सघे, हुनखे बि थी सघे थी। ठीकु आहे, एक्सक्यूज़ मी। न हिकिड़ी ॻाल्हि हिन में अचे थी त जॾहिं असां ॾिसूं था हिनखे त माण्हू जेको लिकाइनि इन करे था त थी सघे थो त असांखे जेको माण्हू इहो चवनि त तव्हां जिन्सी तालुकात तव्हांजा कंहिं अहिड़े मरीज़ सां जोड़िया जंहिंखे एड्स हो, पर जॾहिं तव्हां हाणे ॿुधायो त ईअं न आहे, ॿिया 10 बि सबब ॿिया आहिनि, जेका रत जो सबबु आहे, ऑपरेशन आहे, इंजेक्शन्स आहिनि, ॿिया इलाही सबब आहिनि, उनजे करे बि जेको आहे सो तव्हांखे एड्स पहुची सघे थी। त इन हिकिड़े सबब जे करे असां एड्स खे जेको सो नथा जेको सो रोके सघूं, तंहिंजे करे असां इहो चाहियूं त हिकिड़ो सबबु जेको सम्झी तव्हां हिनखे बीमारी खे लिकाइणु बिल्कुलु न घुरिजे। डॉक्टर साहब जो चवणु इहो आहे त को एॾो मसइलो कोन्हे त जिन्सी तालुकात जी ज़रूरत थिए थी, पर ईअं न आहे 100%, इहो हिकिड़ो रीज़न आहे, उनखां 10 ॿिया बि सबब आहिनि। त असां जेके सर्जरी जीअं तव्हां ॻाल्हि कई, रोज़ु असांजी वॾी अस्पताल में तमामु वॾियूं घणियूं सर्जरी थींदियूं आहिनि, डेंटल सर्जन आहिनि जेके ॾंद कढंदा आहिनि, या व्यायाम घर आहिनि जिते व्यायाम थींदा आहिनि, या हज़ारनि जी तइदाद में क्लिनिक्स आहिनि जिते इंजेक्शन्स लॻाइनि, या जो तव्हां चओ त उहे माण्हू जेके नशो कंदा आहिनि उहे इन शइ खे पहुचाईंदा आहिनि। त इन हिकिड़े सबब जे करे असां इन बीमारी खे लिकायूं था, सिर्फ़ु इहो हिकिड़ो सबबु आहे?
हिकिड़ो सेक्स आहे, हिकिड़ो जेको सबबु आहे हिन खे माण्हू सम्झनि था इलाज थी नथो सघे। सोशल स्टिग्मेटाइज़ेशन, फैमिली जेकी आहे उनखे हेट करण ते, नफ़रत थी करे भई हिन अहिड़ो कमु कयो आहे त हाणे हिन सभिनी खे असांखे जेको आहे शर्मिंदा कयो आहे, इहो बि मसइलो आहे। त फैमिली पाण ॿुधाइण न पई चाहे, पेशेंट पाण जेको आहे पंहिंजो इलाजु कराइण थो चाहे, पर फैमिली प्रेशर हूंदो आहे त तव्हां ॿियनि खे ख़बर पवंदी, पोइ असां सभु जेको आहे रुसवा थींदासीं, इन ॿुधायूं नथा। क़ाबिल इलाज आहे, नॉर्मल लाइफ। तव्हां छा सम्झो जेकॾहिं एड्स जो मरीज़ आहे उहो जेकॾहिं अचे थो कंहिं अस्पताल में त उनजो इलाज मौजूदु आहे हिन जदीद दौर में? अॼुकल्ह दवाऊं आहिनि जेको एड्स थियण खां पहिरीं हुनखे रोके सघनि थियूं, रोके सघनि थियूं, हाणे इहो बि आहे। हा, टाइम सां जेकॾहिं जॾहिं तव्हां ॻाल्हि कई शुरू में, जेके माण्हू जेका हेल्दी आहिनि जंहिंमें वायरस मौजूदु आहे, उहो इलाज शुरू कनि त उनखे एड्स थिए ई न। अच्छा, न थींदी, हिकु त न थींदी। ऐं ॿियो वरी जेको आहे उहो हुनजी ट्रांसमिशन जेका आहे, वायरल लोड घटि थी वेंदो त हुनजी ट्रांसमिशन रिस्क बि ॿिया मरीज़ पैदा न थींदा। टियों वरी जेकॾहिं एड्स थी बि वई अथसि त दवाऊं आहिनि, इलाज न थींदो त माण्हू कीअं थींदो? अच्छा, दवाउनि सां छो त माण्हू जी जेकी एड्स जे मरीज़ जी मौत थींदी आहे जॾहिं बि, त उहा इन्फेक्शन जे करे थींदी आहे। ठीकु आहे। इन्फेक्शन हाणे असां वटि एंटीबायोटिक्स, एंटीवायरल, एंटीप्रोटोज़ोल, उहा डिफरेंट एंटीबायोटिक जेकी दवाऊं आहिनि जंहिं सां डिफरेंट इन्फेक्शन वायरस कंट्रोल करे सघिजे थो। असांखे ॿ शयूं कंट्रोल करणियूं हूंदियूं आहिनि इलाज में। अच्छा, छा? हिकिड़ो त वायरस खे कंट्रोल करणो हूंदो आहे, उहो हुन टाइम तां पहिरीं शुरू कयूं था जॾहिं हुनखे एड्स थी आहे। ठीकु आहे, हिकु इहो। ॿी शइ हुनजे कॉम्प्लिकेशन आहिनि जेका इन्फेक्शन थियनि था हुनजे करे, जॾहिं ख़ुदि मुदाफ़त घटि थी वई आहे, थी बि चुकी आहे, हाणे हुनखे ॿी जेकी बीमारियूं लॻनि थियूं हुननि खे कंट्रोल करणु, छो त उहो जानलेवा थी सघनि थियूं। हे वायरस त खणी पंहिंजी जाइ ते वेठो आहे, 20 सालनि खां 15 सालनि खां वेठो हूंदो, त वायरस खे कंट्रोल करणु हुन टाइम ते वधीक इफेक्टिव आहे जॾहिं एड्स कोन थी आहे। हुन खां पोइ बि शुरू थींदी दवा, हुन सां बि बहितरी थींदी थी सघे थो। पर मतिलबु जेकॾहिं एड्स जो मरीज़ पंहिंजो प्रॉपर तरीक़े सां सुठी जॻह ते इलाज कराए तो बहितर ऐं सुठी नॉर्मल ज़िंदगी गुज़ारे सघे थो। जॾहिं एड्स थियण खां अॻु में शुरू कई आहे त सफ़ा नॉर्मल ज़िंदगी बि थी सघे थी। ठीकु आहे, हिकु त इहो बीमारी जे दौरान बि बहितर थी सघे थो। उन में बि असां वटि क्लिनिक्स आहिनि, इन जूं स्पेशल क्लिनिक्स आहिनि, अस्पताल में इन जो डायग्नोज सिस्टम या इलाज जो सिस्टम मौजूदु आहे सिंध में? हिन में ॿ शयूं आहिनि। हिकिड़ो त एड्स गवर्नमेंट जा जेके WHO वारा एड्स क्लिनिक्स आहिनि उहे आहिनि, मौजूदु आहिनि, हुते जेका एड्स जा स्पेसिफिक टेस्ट आहे उहो बि अवेलेबल आहिनि, उहो कराइनि था पेशेंट जा, हुननि जे लाइ दवा बि ॾियनि था, उन्हनि पेशेंट्स जो रिकॉर्ड बि रखनि था, उन्हनि खे फॉलो बि कनि था। हिकु त इहो तरीक़ो मौजूदु आहे। एड्स कंट्रोल क्लिनिक वारा जेका आहिनि उहो पंहिंजो कमु कनि था, सॼे सिंध में कनि था पिया, हुननि वटि हुननि सां राब्तो कजे, पोइ हुनखे सोशल सपोर्ट ऐं सॼो जेको फैमिली स्क्रीनिंग वग़ैरह हर शइ करे बची सघिजे। टाइम ख़तम थी वियो। हिकिड़ी शइ आख़िर में जेकी ॿुधाइणु ज़रूरी आहे त मिसकंसेप्शन जी ॻाल्हि थी, असांखे इहो ख़बर हुजे एड्स कीअं न थींदी, त हुनखे नफ़रत न कजे। मां वेठो आहियां तव्हां सां गॾु, असां ॿिन्ही में जेकॾहिं हिकिड़े खे ख़ुदा न ख़ास्ता जेकॾहिं एड्स हुजे, असां ॿिन्ही खे कोन लॻंदी ॻाल्हाइण सां, न लॻंदी, गॾु वेहण सां न लॻंदी, मानी खाइण सां न लॻंदी, हथ में लाइण सां न लॻंदी, बाकुट पाइण सां न लॻंदी, गॾु सुम्हण सां कोन लॻंदी। सेक्सुअल एक्टिविटी आहे उन में थी सघे थी, उन में बि जेके प्रोटेक्शन हुजे उन में बि जेको आहे तव्हां सेफली करे सघो था, सेफ सेक्स मेथड जा जेका आहिनि उन में बि थी सघे थी। त उहे इम्पोर्टेंट आहिनि जेका असांखे ख़बर हुजे, ऐं उनखे जेको आहे मरीज़ खे धुतकारण जी ज़रूरत कोन्हे। जीअं ख़बर पई पए गॾु वेहण सां ॻाल्हाइण सां कुझु न थींदो। इवन जेको आहे कैजुअल जेको आहे टच करण सां उन सां बि कोन थींदो आहे, त उनखे जेको आहे एतिरो स्टिग्मेटाइज़ न कयो। इहो ह्यूमन बींग्स आहिनि, हुनखे अलाह ताला हिकिड़ी बीमारी ॾिनी अथसि, इहो अलाह हुनजो मसइलो आहे, तव्हां हुनखे हिकिड़ो ह्यूमन बींग डील कयो ऐं हुनखे सपोर्ट कयो, हुनजो इलाज कयो। ब्लड प्रेशर जो मतिलबु अहिड़ी का बीमारी कान्हे जेका नफ़रत जो बि ठीकु थी सघे। अच्छा डॉक्टर साहब, मैसेज पैगाम ॾाढी ज़बरदस्त तव्हां ॻाल्हि कई त बचण बि घुरिजे। प्रिवेंशन इम्पोर्टेंट आहे, असांखे पंहिंजो हेल्थ केयर सिस्टम अवेयरनेस इम्प्रूव करणी आहे। इहा बीमारी जेको आहे नफ़रत जे क़ाबिल कोन्हे, इनखे नफ़रत कंदा इहा बीमारी तव्हांजी सोसाइटी खे वधीक नुक़सानु ॾींदी। ठीकु आहे डॉक्टर साहब, वॾी महिरबानी तव्हां असां गॾु। नाज़रीन, डॉक्टर ज़ीशान अली असां सां गॾु जेको असांखे एड्स HIV जे बारे में ॼाण ॾियो, ॾाढी ज़बरदस्त ॻाल्हि कई त जेका एड्स ऐं HIV उहा अहिड़ी का बीमारी न आहे जंहिंजे करे उन्हनि मरीज़नि सां तव्हां नफ़रत कयो। का नफ़रत करण जी का ज़रूरत कान्हे। जेकॾहिं प्रॉपर तरीक़े सां हिन जो इलाज कंदासीं त असां बहितर ऐं सुठी ज़िंदगी गुज़ारे सघूं था ऐं एड्स जहिड़े ख़तरनाक वायरस खां बची सघूं था। इन ते प्रोग्राम लाइफ लाइन जो वक़्तु पूरो थियो। पंहिंजे मेज़बान डॉक्टर वाहिद बशमावर खे इजाज़त ॾींदा। अल्लाह हाफ़िज़।